सूबाई वज़ीर ज़राअत एंटी करप्शन ऐं स्पोर्ट्स सरदार मोहम्मद बख्श खान महर चयो आहे त DHQ अस्पताल खे बहितर बणायो वेंदो त जीअं हितां जे माण्हुनि खे सिहत जूं बुनियादी सहूलियतूं मिली सघनि। असांजो मक़सदु ज़िले घोटकी जे अवाम खे रिलीफ फराहम करणु आहे। अहिड़नि ख़्यालनि जो इज़हार हिन DC कॉम्प्लेक्स मीरपुर माथेलो में DHQ अस्पताल खे बहितर बनाइण जे सिलसिले में कोठायल हिकु गॾिजाणी जी सदारत कंदे कयो। गॾिजाणी में डिप्टी कमिश्नर घोटकी डॉक्टर सैयद मोहम्मद अली, वाइस चेयरमैन ज़िला काउंसलर मीर बाबर खान लुंड, DHO डॉक्टर राव आफ्ताब समेत सनती इदारनि जे नुमाइंदनि शिरकत कई। इन मौके ते सूबाई वज़ीर सरदार मोहम्मद बख्श महर ख़िताब कंदे चयो त DHQ अस्पताल ज़िले जी सभ खां वॾी अस्पताल आहे जंहिंखे बहितर बणायो वेंदो त जीअं हिते ज़िले जे माण्हुनि खे सिहत जूं बुनियादी सहूलियतूं मिली सघनि। हिन चयो त डॉक्टरनि ऐं स्टाफ जी खोट खे पूरो करण वास्ते सिहत खाते जे सूबाई वज़ीर खे गुज़ारिश कई आहे जॾहिं त हंगामी बुनियाद ते अस्पताल खे सहूलियतूं फराहम करण लाइ सनती इदारा पंहिंजो किरदारु अदा कनि। सूबाई वज़ीर डिप्टी कमिश्नर ऐं DHO खे हिदायत कंदे चयो त अस्पताल खे लाभाइतो बणाइण लाइ मास्टर प्लान तैयार करे सनती इदारनि खे फराहम कयो वञे त जीअं संदन सहकार सां अस्पताल बहितर थी सघे। इन मौके ते OGDCL, कादिरपुर गैस फील्ड ऐं एंग्रो फर्टिलाइज़र जे नुमाइंदनि सूबाई वज़ीर खे यकीन ॾियारियो त DHQ अस्पताल खे सहूलियतूं फराहम करण लाइ मुकमल ताउन फराहम कयो वेंदो। इन सिलसिले में पहिरें मरहले में ट्रामा सेंटर ऐं डायलिसिस सेंटर खे सहूलियतूं फराहम करे बहितर कयो वेंदो। हिन खां अॻु सूबाई वज़ीर DHQ अस्पताल पहुची ट्रामा सेंटर, डायलिसिस सेंटर, कार्डियो सेंटर समेत मुख़्तलिफ़ शोबनि जो दौरो करे DHO खां तफ़सीली ब्रीफिंग वरिती।